कोई लोगों ने तू बीजी तीजी बात करजे मती। करजे मती। अगर थे बीजी तीजी बात करी, हवे। तो थू रुळ जावेला। हवे। चंद्रकला मन में विचार देख्यो रे ओ पापी, ओ पर मो करी तो हवाल, पण खैर, आपे अपने पति ने मन हूँ सुनियो है, हवे। तो पति हूँ मिलने री आपे कोशिश तो जरूर करो। अण कनूं कुछ समय मांगो। हवे, जियो। जिण समय रे में उण सेठ कह्यो, चंद्रकला, मैं मोरत पूछूं। आहा। उण मोरत थू मारे हाथे ब्याव कर ले। हवे। उण चंद्रकला कह्यो, सेठो, आहा। मैं आपरे हाथे ब्याव तो कर लेऊं। हवे। आपरी बात मने मंजूर है। अरे। आप कहो जको मने दोनों कान में बराबर हुणीजे। हुणीजे। पर चंद्रकला कह्यो, शर्त तो एक मारी है। हवे। उण सेठ कह्यो, बोल, थारी कई शर्त है? आहा। थारी शर्त पहला पूरी करो। हवे। तो उण चंद्रकला कह्यो, मारी शर्त आ है। हवे। मैं आपरे हाथे ब्याव जदे करूं। अरे। मने रूप और बसंत री हवे। कोई बात हुणावे, बा बात मैं पूरी हुणूं। अरे। तो मैं थोरे हाथे ब्याव करूं। आहा। हेठो रे घर रे मो तो कोई बात री कमी ही कोनी। अरे। करोड़पति वाणियो हो, करोड़पति सेठ हो। हाँ भाई। एन उण चंद्रकला ने कह्यो, मैं रूप और बसंत री थने बात हुणावूं, क्योंकि मने तो आवे है नी बात। हवे। आड़े पाड़े कोई कने बात करो, ओम जी ने, भोम जी ने। हवे। बे अपने बात हुणाई। एन चंद्रकला ने बा बात हुणावे जणो अपने साथ चंद्रकला ब्याव कर दी। हवे। तो हेठो बा बात मान ली, कुणी कुणी तो रूप और बसंत री बात जाणतो वेला। हवे। पूरे देश देश रे मो हमासार पुगा दिया। हाँ। रूप और बसंत री कोई बात जाणे तो उणने मुंडेर मांगियो इनाम दे दूं। हाँ। वो बसंत उण समुद्र रे मो गलसिया खावतो, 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 तरतो, तरतो, समुद्र रे बराबर कोंठे माथे गयो है। हवे। एक धोबी न धोबण दोई उठे कपड़ा धोवे, धोपण करे। हवे। बे राजा रूपसेन रा कपड़ा धोवे। वे उठे कपड़ा धोवे, उण आदमी ने डूबतो देख्यो अन धोबी मन में विचार कियो। अरे। ओ न मती वो है तो कोई आदमी। हवे। अपने देखतो देखतो अगर वो आदमी डूब जावे, अरे। तो अपने अण संसार रे में जीने में तो कोई फेर नहीं है। सार नहीं है। हवे। धोबी झट देतो नहीं उण पानी रे मोयने पड़्यो। हवे। पानी रे मोय पड़न तरतो, तरतो, तरतो उण बसंत ने जान पकड़्यो। खोसन बारे लायो। हवे। आप जाणो बसंत तो बेहोश हो गयो। आहा। धोबी देखियो कोई इंसान है। हवे। मनक रो भलो कीड़ो होयो तो अपने भलो ही जोई। हवे। उण कई तरह रा उपाय कीना है, ऊंधो लटकायो है बसंत ने। हवे। मुंडे रे मों पूरो पानी बारे निकल्यो। बसंत उठे हावसेत होयो। हवे। हावसेत होयो जणो उठूं रवाना होयो। आहा। हमें उठूं बुओ गयो, बुओ गयो, बेतो, बेतो, धर मजला, धर कोसो, धर मजला, धर कोसो करतो, करतो, रूपसेन री जठे बाड़ी बावड़ी। हवे। मोटो बाग हो, नवलखो। अरे। उण बाग रे मो कई तरह रा पौधा हा, कई तरह रा पक्षी, जीव जंतु उठे रहवता। हवे। उण बगीचे री जकी रखवाली करती ही नी, बा एक मालण मां ही। हवे। राजा रूपसेन रो बगीचो, उणे मो फल है, फ्रूट है, कई छोटा छोटा जीव जंतु आ क्यों मो एक नाडियो बनावड़ो। हवे। उणे मो रहता। तो मालण मां उण बगीचे री पूरी ध्यान राखे। हवे। टाइम टू टाइम उण पेड़ पौधों में पानी नावे। हाँ। पूरी तरह हूँ उण बगीचे री हार संभाल राखी। हाँ। अड़नू है जको बगीचे रे गेट रे माथे वो बसंत गयो है। हवे। जान हेलो कियो रे माँ, आप अण बगीचे रे माय वो तो कठे मने दर्शन दो। हवे। तो बा मालण माँ बारे आई है। हवे। बारे आ कह्यो, बेटा, थू कुण है? हवे। और अण टेम रो थू कठूं आयो? बसंत कह्यो, माँ जी, आ मैं तो माथो भमोड़ो है, गरण गेलो होड़ो हूँ। कठूं आयो हूँ, हिदुर जाऊँ, मने तो अण बात री सुध है को नी। नी। मैं तो होड़ो हूँ गरण गेलो। हवे। मने की ठा नी पड़े। हाँ। मारे में बहुत हवाल होया है। पण माँ मैं थने बात करूं तो मारे होंदा लगे। कम लगे। हवे। खैर माँ कह्यो, बेटा थारे रहणो है तो आज की रात हूँ अठे रह जा। हवे, हवे। दन उगतो ही माँ ने लोटो भरन लान दीन पाणी पायो। माँ रे पौधों में पाणी देणो। हवे। तो बसंत जान खुद उठे जको पौधों ने पाणी दे। अरे। माँ ने वो लड़को हिये लागो। हवे। माँ ई मन में विचार देख्यो कि है तो कोई लड़को काम आलो। हवे। हुआ भाई, बसंत उठे उण बुढ़िया ने काम रे मों हाथ बटावे। उण बगीचे री रखवाली करे। हवे। झाड़का कटिंग करे। पेड़ पौधों में पाणी दे, द्रुब कटिंग करे। माँ रे जितो काम हो नी, हवे। वो काम पूरो ही बसंत संभाल लियो। जियो घणा। माँ उण बसंत ने खाणो बीजो खणावे। हवे। रोटियों घरों लान उण बसंत ने जिमावे। हवे। हमें बसंत उण मालण माँ ने माँ माँ करे, माँ उण बसंत ने बेटो बेटो करे। दोनों में बहुत ही बढ़िया प्रेम हुयो। अरे। माँ बेटे में। हवे। अठीनू हमासार पूगा उण बगीचे रे मों। अरे। मालण माँ ने। हवे। के अपणे नगरी रो जको सेठ है नी, हाँ। करोड़ी धज। वो सेठ एक चंद्रकला नाम री स्त्री लेन आयो है। वे। चंद्रकला नाम री स्त्री लेन आयो है। हाँ। उणने हाथे ब्याव करणो चावे। वे। पण उण चंद्रकला एक शर्त राखी है। वे। वा शर्त वो हेठ पूरी करतो वे, तो ही उणने हाथे ब्याव करे। वे। नी तो ब्याव करे को नी। नी। हमें वो सेठ गांव गांव, नगर नगर, शहर शहर में ढिंढोरो पिटवायो है। कोई आदमी अरे। रूप और बसंत री बात जाणतो वे, हवे। रूप और बसंत री बात कोई करतो वे, बात कोई हुणावतो वे, हवे। उणने मुंडे रे मांगियो वो सेठ इनाम दे। आहा। मालण माँ हमासार हुणिया, मालण माँ उणने बात करी बसंत ने। आहा। कह्यो, बेटा, बसंत और रूप री बात कोई जाणतो वे, कोई हुणावतो वे, अरे। मुंडे रे मांगियो इनाम दे। आहा, जियो। बसंत मन में होस्यो रे, हेठ रे तो चंद्रकला हूँ ब्याव करणो। हवे। अबे हमें सीधा जाओ हेठ लड़ाई करो, तो आपणे वो हेठ धारे को नी। क्योंकि आ नगरी है जको उण हेठ रे गांव है वो। हवे। हेठ रे ओळखीता घणा है। आहा। हमें नगरी रे मों न्याय कमटा केड़ो ही है। हवे। अपर ये कोई माने के नी माने, आपणी सले के नी सले। खैर देखी जाए, अपणा कर्म होई जो होई, अरे। जो अपणा नसीब हो जो होई। हाँ। और महात्मा कह्यो भी है, हवे। जो कुछ लीला लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोई। कोटि जतन करते फिरो अणहोणी नहीं होय। होय। विधाता अण मुकद्दर रे मों जका लिखिया है, हवे। जका लेख न तो राई घटे न तिल बधे। हमें उण बसंत उण बुढ़िया ने कह्यो, हे माँ, रूप और बसंत री बात मैं जाणूं। हवे। बुढ़िया कह्यो, गेलो होयो, कोई टाबर रा खेल थोड़ा ही है। हवे। तू भोळो है। हाँ। रूप और बसंत कुण आ थने ठा है? हवे। बसंत के माँ, कुण आ वो तो मने ठा है कि नी है, मैं बात तो हुणा देऊं, थे यूं करो, होकारो दे दो। बुढ़िया मन में विचार देखियो, अण लड़के रे कोई बात कठे ही हुणियोड़ी है। हवे। जदे वो बात करे है। उण लड़के ने कह्यो, भई मैं थारे भरोसे होकारो दूं। अरे। काले आपणे उठे पेश करे न बात थू नी मांडे, नी हुणावे, हवे। तो मारी बेइज्जती हो जाई। मारे मोंयने रोळ वे जाई। हवे। उण बसंत कह्यो बुढ़िया ने, हे माँ, थू होस मत करजे। हवे। रूप और बसंत री मने थोड़ी नी है, पूरी बात मने याद है। हवे। मैं पूरी पूरी बात हुणा दे। हुणा दे। हवे। तो बुढ़िया हमासार कियो उण हेठो ने। हेठो ने हमासार ने कह्यो कि भाई, मैं जको आपने रूप और बसंत री बात हुणा देऊं। हवे। हेठ तो घणा राजी होया। आपणे तो ब्याव करने हमें कई टाइम है आपको। हवे। आपणे बात हुणा दे, बात कने बैठी बैठी आ चंद्रकला हुण ली। हवे। चंद्रकला रूप और बसंत री बात हुणी जणो पछे अपणे हाथे ब्याव कर दे। कर ले। हेठ मन में राजी हुयो, राजा रूप तक आ बात पूगी। हवे। राजा रूप तक बात पूगी। राजा रूप ने कणी कह्यो, भाई, आज हेठ रे घरे आमंत्रण है। हवे। दूर दूर नगर रा राजा आई उठे। हवे। और कई लोग आई। रूप और बसंत री बात हुणने वास्ते आई और, हवे, उठे केवणियो भी आई। हवे। राजा रूप मन में विचार कियो, अरे रूप और बसंत री बात। हवे। आ बात तो जाणे कुण है? आधी बात तो हूँ जाणूं। और बीजो तो कोणी जाणे है को नी। बसंत मन में जाणे, के तो जाणूं हूँ, के जाणे आ चंद्रकला। हवे। तीजे ने बात रो ठा कोनी। हाँ। और रूप और बसंत री बात आधी तो रूप नी आवती। जठे तक रूप भेळो हो, जठे तक आवती सा। हवे। उण रूप राजा मन में विचार देखियो, भाई, आपे ही बात हुणो। अरे। पण रूप और बसंत री बात हुणावे तो हेठो रे घरे प्रोग्राम मत राखो। बोण रावळे में प्रोग्राम राखो। हमें उठूं राजा हुक्म दियो आपरे हाळी बाळदियों ने। हवे। कह्यो, हेठो ने अठे बुलाओ। अरे। जान हेठो ने कह्यो, हेठो, थाने राजा रूपसेन बुलावे। हवे। हेठ उठो है जको सीधा राजा रूपसेन कने गया। कह्यो, हुजूर मालिक फरमाओ, आप मने बुलायो। हवे। राजा कह्यो, भाई, रूप और बसंत री बात तो म्हारी हुणनी है। हेठो कहे, तो आप ही पधारजो। हवे। पधारो कोनी, बा बात प्रोग्राम अठे ही राखो। हवे। हेठ मन रे मो राजी हुयो। अरे। अठे प्रोग्राम राखणे कितो फायदो। हवे। आपणे खुद ने पाणी पाणो पड़े नी। आहा। आपणे कोई सोयो री व्यवस्था करणी पड़े नी। हवे। आपणे घणी मोटी रिस्क लेणी पड़े नी। अरे। मेन चंद्रकला तो अठे ही बैठी बात हुण ले। हवे। अठे कने बैठा बैठा बात हुण ले। आहा। आपणो काम तो हुजई। हवे। राजा ने कह्यो, राजा, आप रूप और बसंत री बात अठे मंडावणी चावो। अरे। तो अठे ही सही। हवे। पण बुढ़िया होकारो दियो है, बुढ़िया उठे आई। अरे। बुढ़िया ने मान सम्मान हूँ ऊपर तख्त रे माथे बैठाई। बुढ़िया मन में विचार देखियो रे अण बसंत आ बात नी करी। हवे। तो आपरी बेइज्जती तो पक्की हो जाई। पक्की हो जाई। बहुत भूंडो लाग अठे। हवे। पण खैर ईश्वर करियो, यो लड़को क्यों कूड़ बोले। हवे। हमें उठे बराबर आसन लगायो है। हवे। राजा रूपसेन उण आसन रे माथे बैठा। अरे। पाड़े एक गादी बणाई। हाँ। जको भी रूप और बसंत री बात मोड़े। हवे। बो उण गादी रे माथे बेन मोड़ी। हमें उण बुढ़िया ने कह, ले बुढ़िया हुणा। हवे। तो के मैं तो जाणू कोनी, म्हारे हाथे एक लड़को है, बो बात हुणाई। हवे। हमें बो हेठ ही उठे ऊपर बैठो। स्टेज रे माथे। अरे। हुआ भाई, बसंत उण बात हुणावणी शुरू करी है। हवे। राजा ने प्रणाम कीना, राजा उण बसंत ने ओळखे नी। राजा रूपसेन रो हगो भाई छोटो बसंत। अरे। अबे देखो भगवान रा केड़ा है जको भगवान री लीला है। हवे। दो ही भाइयों ने एक ही स्टेज रे माथे, एक ही मंच रे माथे भेळा किया। हवे। पण आपस रे मायने ओळखाण नी। आहा। दन घणा हो गया, राजा रूप तो राजा हो। हवे। बो नगरी रो राजा करे हो, राज भोगवे हो, अलग तरीके हूँ रहे हो। हवे। बसंत रे फोड़ा देखियोड़ा, ए मोटा मोटा माथे रा बाल बधियोड़ा, आहा। कपड़ा हैंग फाटोड़ा, झीर झीर होड़ा, अरे। बत्ती कारी बुसट रे, तेती कारी उण धोती रे। हवे। हमें ओळखाण उठे किणी ही नी सा। हमें ऊपर बसंत उण गादी रे माथे बैठो। राजा रूपसेन कह्यो, भाई, कथा हुरू की जाए। वे। आप आ कथा हुणो। हाँ। और अपने कथा हुणावे। हवे। हुरू करो भाई कथा ने। हाँ। तो बसंत हेंगो ने हाथ जोड़ आज्ञा लेन बा कथा हुरू करी। बसंत ठेठ हुई बा कथा पढ़ाई। हाँ। कह्यो भाई, हुणनाला ने हेंगो ने हाथ जोड़ निवेदन है, म्हारे हूँ कोई गलती हो जावे तो मन्ने बच्चो हमजन माफ करजो। और मैं आपरे हमें बात, खड़ग सिंह नाम रा एक राजा होया। आहा। उण राजा रे दो बेटा। आहा। मोटोड़े बेटे रो तो नाम हो रूप। हवे। और छोटोड़े बेटे रो नाम हो बसंत। बसंत। हवे। दो हगा भाई हा। हाँ। राजा खटक सिंह री राणी ही। हवे। बा राणी एक समय बीमार पड़ गई। अरे। राणी बीमार पड़ी। राजा मन में विचार देखियो, राणी हावळ वे कोनी, वेदिया तो घणा ही लाया, पण हावळ वे कोनी, राणी खत्म हो जाई। हवे। तो राजा बो खाट बारे मेलां रे मों लायो। हवे। राणी सिड़े न सिड़ी रो घोंसलो देखियो। हाँ। सिड़ी खत्म होगी, सिड़े बीजी सिड़ी ने घरे लाई। हवे। उण सिड़ी, उण आळे रे मूं बच्चियों ने बारे नोकिया। आहा। बच्चियों ने बारे नोकिया, मारी माँ रे काळजे रे मों रोग लागो। हवे। विचार देखियो रे, मैं काले मर जाऊं तो मारे बेटों रे मों ई एड़ा एड़ा हवाल होई। हवे। यों करन हा अटक गयो। एक टाइम राजा ने बुलाया और राजा ने मन री बात करी। हवे। राजा मन रे मों सौगन ली कि मैं बेर को ब्याव कदी नी करूं। तो राजा खड़ग सिंह अरे। 12 महीना 2 साल पछे किन्ने कहणा बेर को ब्याव कर दियो। हवे। और रूप और बसंत ने दोनों ने ही अलग जूनो महल दियो। हवे। राजा कह्यो कि मारी आज्ञा वगैर महल रे मोंने जाजो मती। हवे। उण महल रे मों रूप और बसंत री मासी बैठी। हवे। एक समय राजा रूप, हवे, जको मोटो भाई हो, अरे। उण गेंद खेलते खेलते गेंद मासी रे महल रे मों गई परी। आहा। उण मासी गेंद लुका दी। हवे। रूप उण महल रे मों जावण ढूको जणो छोटे भाई बसंत ना दियो कि भाई आपणे पिताजी रे मना कियोड़ो। हवे। कुण बा बात करे? बसंत आप खुद। अरे। एन रूप बा बात सुणे। कोनो कोन हुणे। आहा। चंद्रकला ही हमें बैठी बैठी बात हुणे, चंद्रकला रे बात ये लागी। अरे। कहो, अपणो पतिदेव तो अठे ही है। हवे। आपणे मिल जाई। हवे। हमें दड़ी लेवण वास्ते गयो न मासी तो हमें उल्टो पाप धर दियो माथे। हवे। उण समय रे मों रूप उठूं दौड़ पासो बारे आयो, बा गेंद उठे रेगी। सोम रा राजा घरे आया, रावळे रे मों आया, न राणी आपरी मन री उल्टी सीधी बातों बताई, हवे। भिड़ावणी बातों करी। हाँ। राजा ने क्रोध आयो, दोनों भाइयों ने फांसी रो हुक्म दे दियो। घणो ही मोटे भाई ने दियो एक रूप ने, हवे। तो छोटो भाई बसंत मोय पड़े ने कहे, फांसी तो मने ही पहला वेणी चाहिए, पछे मारे भाई रूप ने फांसी हुई। हाँ भाई। राजा कने पासो हमासार गयो, राजा दोनों ने फांसी रो हुक्म दे दियो। हवे। जिन टाइम फांसी देवण ढूका, उन टाइम रूप और बसंत रो छोटो काको हो, हवे। खड़ग सिंह रो छोटो भाई। अरे। उण आन दोनों भाइयों ने बसाया, तो राजा रूप और बसंत रे काके ने जेल में दे दिया। हाँ। और दोनों भाइयों ने देश निकालो दे दियो। देश निकालो दियो ने दो ही भाई उठो रवाना होया। अरे। रूप मन में होसे रे बसंत ने आ बात करी, बसंत री रूप री बात इन लड़के ने कहूं ठा। वे। ओ बात करे की करे? बात अजी तक तो एकदम सही करे। उठू रवाने होया, एक वृक्ष रे नीचे रात वासो लियो। हवे। और बसंत रोतो रोतो कह्यो, बो बसंत मैं ही हूँ। हवे। मैं बरगद रे आपो देन हूतो। हवे। मारो भाई रूप सेठी हूतो। नाइट रे मो दन उगो, रात भर मैं उठे हुता रिया। अरे। दन उगते ही मैं उठे जागो। उन समय मो मारो भाई रूप उठे हो कोनी। रूप उठे नी हो जणो मैं फिरतो फिरतो समुद्र किनारे गयो। हवे। उठे एक सेठ रे हाथे मैं नौकरी लागो। हाँ। नौकरी लागो जणो बुण सेठ रो काम हो। हवे। समुद्र अणकोटे हूँ माल भरे न होमली तीर पुगावे। हवे। होमली तीर माल भरे न धकली तीर पुगावे। अरे। ओ काम हो न मैं उन्ने हाथे मंत्री रह गयो। हाँ। और रूप तो मने मारे विसड़ गयो, मने तो पसे रूप मिलियो को नी। रूप मन में विचार देखियो रे, अन्ने तो मन में ठा कोनी मने हाप खादो। हवे। मैं अठे कई काम आयो, अन्ने ठा है नी, पण बात पहला आपे पूरी हुण लो। हवे। पसे मैं हेठो रे भेळी नौकरी लागो। अरे। नौकरी करतो करतो एक समय कोई स्वयंवर रे मो भाग लेवण वास्ते चार पांच आदमी नाव रे मो बैठा। हवे। बे जावे आद बोने हमासार पूछ्या जणो भेळा भेळा मेन मारे जको हेठ हो बे दोई गया परा। हवे। स्वयंवर रे मो चंद्रकला लिवड़ी माळा। माळा लिवड़ी फिरे ही। हवे। चंद्रकला मन में जाणे रे मारो बसंत तो ईज है। पण बात आप पूरी हुण लो। हवे। माळा लेन चंद्रकला फिरे ही जणो फिरते फिरते एक ही पति उन्ने दाय आयो कोनी। वे। मने गरीब ने देखन मारे गले रे मोय माला पहरा माला पहरा दी। चंद्रकला रे आंखें रे माथे रा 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 पाणी री धारों वे। छूटी है। वे। पाणी री धारा छूटी है। चंद्रकला चार पांवडा उण मनसो में भरिया है। पण देखियो, अजी बात पूरी होण दो। वे। उणे बाद रे में म्हे सेठ जी और सीधा मंदिर में गया। ओवे। उठे म्हे ब्याव कीनो, क्यों राजा मने बारे काढ़ दिया, राजा रे भाव ती शादी हुई कोई। ओवे। उठे मंदिर में ब्याव कर नाव रे में बैठा। ओवे। बैठा जणो हेठो रे मोय माल भरोड़ो, माल होमली तीर पुगायो। पुगा हेठ आपरे गांव हमें रवाना होया। ओवे। उण समय रे मो रस्ते रे मो बेते बेते हेठो है जको मारे धक्को दे दियो। ओवे। बे हेठ कठी सेठ ही नी है। हाँ। ए मारे कने ऊबा जका हेठ है। ओवे। अण हेठ मारे धक्को दियो। पसे उणे बाद में हेठ तो मारे कनू टल गया, उणु पसे मने बात रो ठा है को नी। मैं उठे फिरतो, फिरतो, फिरतो जो घाट रे किनारे आयो, उठे धोबी मने पकड़ बारे लियो। अवे। उण धोबी कह्यो, मैं राजा रूपसेन रा कपड़ा धोऊं। अवे। रूपसेन राजा रो धोबी हो। आहा। उण धोबी मने तो बेतो आयो जणो राजा रूपसेन रे बगीचे रे में आयो। आहा। अठे रो राजा रूपसेन है, मैं तो राजा ने ओळखूं नी। अवे। राजा रूपसेन रे बगीचे रे में आयो, बुढ़िया मिली। अरे। बुढ़िया मारे माँ रे बरोबर हुई। आहा। मने उठे राख्यो, मैं काम रे में हाथ बटायो। अवे। अबे बुढ़िया रे कोने आवाज पूगी कि भाई राजा रूपसेन रे नगरी रे में सेठ एड़ो पण कियो है। अवे। के रूप और बसंत री बात हुणावे उणने मुंडे रे मांग्यो इनाम दूं। अवे। अगर मने कोई मुंडे रे मांग्यो इनाम देतो वे, हाँ। आ है रूप और बसंत री बात। अवे। मुंडे रे मांग्यो कोई इनाम देतो वे, हाँ। तो इण हेठ ने मृत्यु दंड देणो चाहिजे। अवे। ओ मारो इनाम है। और मारी चंद्रकला राणी है जको मने पासी मिलणी चाहिजे। अवे। आ बात कर आंख्यों रे में बसंत रे पाणी आयो। अवे। बसंत तो एकदम चुपचाप जणो कोई गूंगो आदमी वे जो ऊभो। अवे। अठीनू राजा रूपसेन रे आंख्यों रे में पाणी आयो। अवे। तरा एकदम धार छूटी आंख्यों रे में। गोडो रे में जको कटीड़ा पड़े, रूपसेन बैठो होयो। अवे। आ उण बसंत ने जो गले लगायो, रे मारा छोटा भाई। अरे। भाई, हूँ मारो ही नाम रूपसेन है। अवे। मैं कोई कारणवश राजा बण गयो, थे थारी बात हुणा दी, हमें थोड़ी बात थूं मारी हुण ले। अवे। अड़नू चंद्रकला आई, चंद्रकला आन आपरे पतिदेव रे पगे पड़ी। अवे। और पतिदेव उण चंद्रकला ने कह्यो, मैं आयो रो, हमें होश नी करणो। हाँ। राजा रूपसेन कह्यो, थोड़ी बात मारी हुणो। अवे। तो कि भाई हुणावो। हाँ। हमें जठे बसंत उण रात में बसंत हुता। अवे। उण रात में एक कोई सर्प आयो। अरे। सर्प आयो, बसंत ने तो उठे सर्प डस लियो। हाँ। दन ऊगो ने मैं बसंत ने हेलो कियो, बसंत जागो कोनी। अरे। जणो मैं वेदियो लेवण वास्ते ई नगरी रे मो आयो। ओवे। अण नगरी रे मो लोग राजा री अर्थी लेन जावे हा। ओवे। मने हामे देख न माडे अंतिम संस्कार करने वास्ते लेन गया। ओवे। मैं पासो आयो, मने नगरी रा लोग हैंग भेळा होन राजा बणा दियो। ओवे। तो उणे बाद में मैं आयो तो हो वेदियो लेवणे वास्ते भाई बसंत रे खातिर। अरे। पण नगरी रा लोगों मने राजा बणा दियो, 2 घंटा मने टाइम वेगी। पसे मैं वेदियो लेन सीधो जो उठे गयो। अवे। उण जगह मने बसंत हाथ आयो को नी। नी। तो मैं आयो रो पासो। आहा। उण दिन पसे मैं तो अठे करूं राज। अवे। उण दिन पसे मने बसंत मिल्यो को नी। आज मारे दो भाइयां रा मिलणा होया है। अवे। जेड़ा राम और भरत रा मिलन होया। अवे। जेड़ा ही दो भाइयां रा बारा मिलन होया। हुआ सा घणा राजी होया। आहा। हमें वा चंद्रकला स्त्री, अवे। जकी बसंत री स्त्री ही। अरे। राजा रूपसेन ही आप कठी कोई राजा रे घरे ब्याव कियो। अवे। उन्हें राजा रूपसेन री एक राणी ही। राजा रूपसेन कह्यो, भाई बसंत, आपे हालों अपने आप री नगरी। अवे। मारे तो आ नगरी रो राज करूं, मारे तो एक राज घणो ही है। थू यो कर हाल जको थने उण नगरी रो राजा बणाऊं। ओए। बसंत कह्यो, हमणे पिताजी राज करता वेला उठे। तो के हमणा पिताजी तो बूढ़ा होया। ओए। एन आ है जको हैंग तिरिया जाळ रे मो आन पिताजी अपणे हाथे धोखो होयो। अबे उठूं दोई भाई उठे रवाने होया। आहा। चंद्रकला ने लीनी है उठे हाथे। ओए। जान राजा खड़ग सिंह रे दरबार रे मों पूगा है। हवे। राजा खड़ग सिंह रे दरबार में पूगा, विचार देखियो, पहला मासी रे महल में तो जाओ। हवे। कहूँ वे देखो ने। अरे। ओटे मासी रे महल रे मों गया। मासी तो एक कोई राजा खड़ग सिंह रो मंत्री हो जको मासी रे महल में वो मासी रे हाथे वातो करे। हवे। उण राजा रूप और बसंत मन में विचार देखियो रे, अण मासी तो केड़ा केड़ा कारनामा करिया है। हाँ। और घर रो भेष मेल दियो। वे। आन आपरे पिताजी ने बात करी, पिताजी मैं आपरो रूप, मैं आपरो बसंत, हवे। मैं दोई भाई हूँ। अरे। और मैं पासा आया हूँ आपको मिलने वास्ते। हाँ। तो राजा रो मों हियो भरीज गयो। अरे। राजा कह्यो, बेटो, मारे हूँ कितनी मोटी गलती हुई है। अरे। मैं आपरे हाथे कितो अन्याय कीनो है, मारे धके थे किता गिड़गिड़ाया। हाँ। पर मैं आपने माफ नी करी। हवे। बहुत ही दुख दियो, इण वास्ते भगवान मने माफ कीकर करी? हमें थे मने माफ करो तो मने भगवान ही माफ करे। हवे। के पिताजी, आप दंड दियो मने तो मने कोई ऐतराज नी है। हवे। पण जकी दुराचारी वे, अरे। जको गलत रस्तो वे, उणने दंड आप देणो जरूरी चाहिए। हवे। उण दिन आप मारी मासी री बात मोनी, हवे। अन आप दरबार में जाओ, मारी मासी एक मंत्री रे हाथे बैठी वातो करे। जिण टाइम राजा ले तलवार उठे महल रे मों गया है, वे। उण महल रे मों एक मंत्री दौड़्यो। मंत्री ने दौड़तो देख राजा खड़ग सिंह मन में विचार कियो, हवे। अरे इणी इतनी हिम्मत। अरे। और अण तिरिया जाल में फंसान मारे हाथे बहुत ही बड़ो धोखो कियो। मारो घर बिखरा दियो। अरे। एड़ी नारी तो अपणे में घर में रह जेड़ी है को नी। नी। राजा खड़ग सिंह आपरे हवालदारों ने सबों ने हुक्म दियो कि नारी ने जको जेल में नाख दो। अरे। और भारी हूँ भारी दंड वे जको अण नारी ने दंड दो। हवे। और अण नारी बहुत ही गजब रो धोखो कियो मारे हाथे। हाँ। आज भी आ धोखा कर रही है। हवे। हुआ सा उण नारी ने जेल मोयने दी परी। और पासा आया, राजा रूप ने बसंत ने कह्यो, मारा पुत्रों, ओ राज थोरो ही है, थे राज करो। वे। तो है जको उण राजा रूप कह्यो, पिताजी, मारे तो राज करणो है नी। ओए। मारे तो एक नगरी रो राजा मैं हूँ। अरे। और मारा जो नगरी रा लोग है, सेवाभावी लोग है, उण नगरी रो मैं एक राजा बण्योड़ो हूँ। ओए। मने तो राज करने री जरूरत है कोनी। हाँ। अण नगरी रो राजा बणी मारो छोटो भाई बसंत। ओए। चंद्रकला जैड़ी इणे घरे नार है। हाँ। ओ राज करी अठे और मैं करूँ राज मारी नगरी रे मांय। वे। तो सा अबे जको राजा खड़ग सिंह उण बसंत ने राजपाट हूंपे। वे। और उण समय रे मों राजा रूपसेन कह्यो, हेंगों पहला तो मारे काकाश्री ने बारे लाओ। वे। काकाश्री ने छोड़न अठे लाओ, उणने बाद रे मोय ओ राज ग्रहण कर। ओए। तो जेल रो ताळो खोलियो है। अरे। राजा खड़ग सिंह खुद जा हाँ। और आपरे भाई ने बारे लायो है। भाई रे धके हाथ जोड़न कह्यो, अरे भाई, मारी बहुत बड़ी गलती हो गई है। अवे। ए तो मारा तो बेटा, थारा तो भतीजा। अवे। थारे भतीज ने बसावण ने सारू। अरे। थे थारी जिंदगी दाव माथे लगा दी। मारे मन रे मों थोड़ी भी दया नी आई। मैं एक केड़ो पिता हूँ। अरे। मने भगवान माफ कीकर करी, मैं मारे पुत्रों रे हाथे इतो धोखो करियो? हवे। तो उठे राजा मोळा पड़िया, राजा आपरा पाप परकाया। हवे। और लड़कों दोई कह्यो, पिताजी, आपरा कोई दोष नहीं है। आपरे जकी कोई गलती नहीं है, गलती करी जकी मारे मौसी करी है। हवे। मारे मौसी नी कह्यो वे तो आप वो काम नी करता। हवे। आप मारे मौसी रे कहणे वो सब काम कियो। अरे। खैर, आपरी तो कोई गलती है कोनी ना, मैं अठे तो करी बसंत राज। हवे। और उठे करूँ राज मैं। हाँ। तो बसंत ने उठे राजगद्दी हूंपी है। हवे। और वो आपरे पिता रो आज्ञाकारी पुत्र बसंत राजा खड़ग सिंह री बहुत ही बढ़िया अच्छे सेवा करे। आपरे काका श्री री सेवा करे। हवे। राजा रूप आपरे राज रे में गयो है। हाँ। राजा रूप न आपरे राणी उठे रे। हाँ। राजा बसंत न आपरे राणी चंद्रकला अठे रे। हवे। राजा रूपसेन उण सेठ ने बहुत ही बड़ो भारी दंड दियो और जेल में नोख दियो। ओवे। पूरी नगरी रे मो कह दियो कि एड़ो गलत आदमी सेठ हो, इने कई भी हालत हूँ माफ नी कियो जावेला। ओवे। और एड़ा कोई गलत काम करेला, अरे, तो उने अण नगरी रो राजा रूपसेन कदेई माफ नी करेला। ओवे। अबे जको दोई भाई न्यारा न्यारा उठे राज करे, ओवे। अन खाया पिया राज किया। राज किया। आ ही राजा खड़ग सिंह रे दो पुत्र रूप और बसंत री बात। ओवे। तो बहुत ही लंबो किस्सो हो। अरे। बहुत ही लंबी बात ही, पण बात एक दर्द भरी कहानी। तो आप हैंग भाई सैणों ने हाथ जोड़न मैं अरदास करूं, आपने आ बात केड़ी कोई लागी? अगर आ बात आपने पसंद आई वे तो अण वीडियो ने लाइक कर देजो, वीडियो ने शेयर कर देजो। चैनल माथे आप पहली बार आया हो तो आप आशीर्वाद रे रूप रे मो इण चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। मैं हूं आपरो साथी चंपालाल बावणी, अपने हाथे होंकारा दिया है आज पन्नालाल। जय हिंद।